दुनिया से बड़ा शक्तिशाली जीन होता है। डोली लेके आजा। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो किशन सेन जी के मूवी डोली लेके आजा मूवी के बारे में। जी हाँ संगवारी हो, आप मन ला बताबो कि ये मूवी आखिर अतका दिन में कतका पैसा कमाए हवय पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, अउ ये मूवी ला बनाए में कतका पैसा खर्च हवय, अउ साथ ही साथ संगवारी हो, का कारण है कि ये मूवी बहुत जल्द थिएटर से उतरने वाला हवय, अउ ये मूवी हिट होइस के फ्लॉप, ये सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ले वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिया। साथ ही साथ संगवारी हो, चैनल में नवा हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन ला वीडियो स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव किशन सेन जी की मूवी जेकर नाम है डोली लेके आजा, जेहर के संगवारी हो love story, horror, suspense, thriller और पारिवारिक ड्रामा फिल्म हवय। जी हाँ संगवारी हो, फिल्म के कहानी बहुत ही जबरदस्त हवय। फिल्म में संगवारी हो, आप मन ले यूट्यूब के बहुत सारा भी कलाकार मन देखे मिल जाही, जैसे कि नरेंद्र सरकार, राकेश मनहर, पुष्पेन मनहर अउ बहुत सारा दिग्गज दिग्गज आप मन ला एक्टर देखे मिल जाही डोली लेके आजा मूवी में, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पूरा भूचाल ला के रख दे हवय। जी हाँ संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं, सबसे पहले तो आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो के फिल्म के बजट कतना हवय तेला। त फिल्म के बजट संगवारी हो 60 लाख के आसपास ये मूवी ला बन के तैयार कर चुके हवय। और फिल्म ला जैसे कि आप मन जानत हव बनाए हवय राजश्री प्रोडक्शन के बैनर तले। जी हाँ संगवारी हो, ये मूवी के बजट 60 लाख के आसपास में हवय। फिल्म के कमाई के बारे में आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, तो फिल्म के कमाई संगवारी हो आप मन ला बताना चाहत हवं कि फिल्म के कमाई अभी संगवारी हो मूवी ला 17 तारीख के रिलीज किए गे रिहिसे, अउ आज हवय 22 तारीख। तो ये मूवी ला रिलीज होए संगवारी हो 6 दिन कंप्लीट हो चुके हवय, और 6 दिन के अंदर में संगवारी हो ये मूवी ह 1.5 करोड़ के आसपास में कमाई कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, अधिकतर ये मूवी के शो ह हाउसफुल गे हवय, काबर के मूवी भी बहुत जबरदस्त हवय। मूवी के रिव्यू के बारे में भी मैं वीडियो बना चुके हवं, अउ 1.5 लाख के, मतलब के 1.5 करोड़ के आसपास में ये मूवी कमाई कर चुके हवय। जी हाँ संगवारी हो, अउ आप मन ला बता देना चाहत हूँ, ये मूवी बहुत जल्द थिएटर ले उतरने वाला हवय, काबर के संगवारी हो आगामी फिल्म टीना टप्पर अवइया हवय, अउ टीना टप्पर संगवारी हो ये मूवी के जगह ला लेने वाला हवय। एकरे सेती संगवारी हो ये मूवी के थिएटर ला कम किया जात हवय, एक्का दुक्का बस थिएटर में ये मूवी चलही, ओकर बाद संगवारी हो ये मूवी ला हटाए जाही। यही कारण होथे संगवारी हो कि मूवी के पर्दा ला फाड़े जात हे बोल के अफवाह भी उड़त हवय। और साथ ही साथ संगवारी हो आप मन ला बता देना चाहता हूँ कि ये मूवी ह हिट के टैग प्राप्त कर चुके हवय। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिया। और साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए ओकर बारे में डिटेल हमन ला जरूर देवा, हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।